ज्वजलपा, जि स्वतन्त्र महर्जन, नेपाल भाषासं किबा ख्यःया छम्ह कलाकार, अले फिल्म मेकर। थौंकन्हय् खासै धायेमाल धाःसा जि छम्ह नेपाल भाषासं किबा ख्यःया छम्ह कलाकार जूगु नातां जिपिं थें ज्याःपिं मेमेपिं कलाकार मुनाः थ्व नेपाल भाषासं किबा समाज धइगु छगू संस्था ग्वसाः ग्वयातयागु दु। व हे संस्थापाखें आः दच्छियंक न्ह्यानाच्वंगु नेपाल भाषासं किबा महोत्सवय् भचा बिजी जुयाच्वंगु दु। सं किबा समाजया स्थापना धइगु हे थ्व नेपाल भाषासं किबा ख्यःया च्वंपिं सकल सं किबाया यःमिपिं सकसिगुं नं छगू एकचित्त जुइमा, वय्कःपिं मतलब चाहिँ छुं न छुं मतलब चाहिँ मनया खँत गय् खः छु खः थ्व सं किबा समाज, सं किबाया विकासया लागि चाहिँ गय् गय् किसिमया ज्या यायेमाः, र थ्व सं किबा ख्यलय् लगे जुयाच्वंपिं कलाकार, प्राविधिकपिन्त गय् यानाः प्रोत्साहन यायेगु धइगु चाहिँ थ्व सं किबा समाजया छगू मुख्य आजु खः। पक्का नं थ्व खास नेपाल भाषासं किबा समाजया थ्व छगू एकदमै बिस्कं पहःया छगू ज्याझ्वः थें च्वं, छाय् धाःसा आः थौंकन्हय्‌पिं मनूत थें छु थें धाःसा नेवाः प्याखं नं हलय् वयाः स्वयेत दइ। नेपाल भाषासं किबा समाजं महिनाय् छकः न्हिच्छियंकं चाहिँ मतलब चाहिँ थ्व फिल्मया चाहिँ प्रदर्शन यानाच्वं धयाः चाहिँ दक्वसिनं ताय्‌कल का। दक्वसिनं मतलब चाहिँ मनूतय्‌के छगू इन्फर्मेसन कने धुंकल कि महिनाय् छकःसा नेवाः फिल्म चाहिँ क्यनीगु जुल हलय्। जिपिं चाहिँ महिनाया अन्तिम झी थ्व शनिबारय् चाहिँ थ्व बागबजारय् च्वंगु सिटी म्याक्स सिनेमा हलय् चाहिँ न्हिच्छियंकं चाहिँ नेवाः फिल्म क्यनीगु ज्या जू धइगु चाहिँ दक्वसिके नं चाहिँ इन्फर्मेसन वंगु दु। व हे किसिमं चाहिँ थ्यंमथ्यं मतलब चाहिँ हल लगभग हाउसफुल हिसाबं चले जुयाच्वंगु जिं ताय्‌का। जिगु भतिचा म्ह उसाँय् भचा मजुयाच्वंगु कारणं खास जि चाहिँ भचा म्हितीलिं चाहिँ ब्याक जुया दु। तर सं किबाया ख्यलय् चाहिँ जुन गतिविधि जुयाच्वंगु दु, हरेक गतिविधि चाहिँ जि सहभागी जुयाच्वंगु दु। ताकि जिं इभेन्ट यानाच्वंगु दु, ताकि जिं मतलब चाहिँ नेपाल भाषाया जुन म्युजिक भिडियो नाहाय् कयाः नेपाल भाषाया विभिन्न ज्याझ्वःत जिं जिगु ल्हात तयातयागु दु का। पक्का नं जि चाहिँ जुन म्ह मफयाच्वंगु टाइमय् जस नेपाल भाषासं किबा समाजया ग्वसालं हे जितः चाहिँ सं किबा समाजय् सं किबा ख्यःयापिं सकल कलाकार, प्राविधिक नाहाय् कयाः, संगीत ख्यः नाहाय् कयाः सकसियां नं चाहिँ मतलब चाहिँ जितः उ इलय् जुन ग्वाहालि यानाब्यूगु ला जिं थौं तक ल्वःमने ल्वःमंके मफुनि। छाय्‌धाःसा जिगु जिन्दगीभर जिं ल्वःमंके फइ मखु, छाय्‌धाःसा जि थ्व क्षेत्रय् लगे जुयाः जिं छुं यानाच्वनागु दयाः ला जितः नं चाहिँ साथ ब्यू थें च्वं। अय्‌जूगुलिं स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त जिं छु धाये धाःसा थःम्हं छुं मतलब चाहिँ बांलाःगु ज्या यात धाःसा उकियापिं लिच्वः पक्का नं बांलाः जुइ। अय्‌जूगुलिं जिं जुन थ्व नेपाल भाषासं किबा ख्यलय् जुन योगदान जिं यानाच्वनागु थें च्वं, आः जितः व परे जुलय् जुन साथ सहयोग जुल, जिं पक्का नं योगदान याये फु जिं ताय्‌का। थ्व कला क्षेत्र धइगु जिगु ला जिगु प्रत्येक अंग प्रत्यंगय् दुने दनि, आःतक हे दनि। पक्का नं जिं चाहिँ सायद सी न्ह्यः तक जिं त्वःते फइ मखु थें च्वं। तत्काल ला जिं फइ मखुनि। मेगु दच्छि निदँ बाद जिं चाहिँ पक्का यायेगु जुइ। पक्का नं जिगु माया, जितः माया यानादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्‌जुपिनिगु जुन इच्छा चाहना अनुसारं हाकनं जिं न्हूकथं हाकनं बांलाक छिकपिनि न्ह्यःने जिं वयेगु जिं बाचा तयाच्वना। नेवाः फिल्म नं स्तरीय दयेकेगु लागि चाहिँ कन्हय् थ्व विषयलय् कयाः झीसं चाहिँ विभिन्न थ्व सं किबा स्यनामिपिनि दथुइ थुकिया विश्लेषण यायेगु ला पक्का जुइ जुइ। र थ्व झीगु सं किबा समाजया नं छगू ग्वसाः नं दु कि नेपाल भाषासं किबा, कन्हय् वइगु सं किबात पक्का नं मतलब चाहिँ उच्च क्वालिटी मतलब चाहिँ झीसं चाहिँ आउटपुट याये फयेगु किसिमं चाहिँ झीसं चाहिँ व डाइरेक्टरपिन्त, थ्व प्रोड्युसरपिन्त नाप सहलह यायेगु ला पक्का जुइ। आः न्हूगु धइगु मतलब चाहिँ तत्काल ला हे ग्वसाः मखुनि, तर झीगु थ्व सं किबा समाजया मतलब चाहिँ उद्देश्य कथं झी मतलब चाहिँ विभिन्न मतलब चाहिँ थ्व क्षेत्रय् लगे जुयाच्वंपिं अग्रज व्यक्तिपिन्त चाहिँ सम्मान यायेगु ला झीगु धलं दनि। अनं लिपा चाहिँ मतलब चाहिँ थ्व फिल्मया प्रवर्धन संवर्धन लागि चाहिँ हानं ज्या यायेगु ला बाकि दनि। नाप नापं मतलब चाहिँ ज्या यायेगु हे मतलब चाहिँ थ्व फिल्मया एज अ डेभलप लागि चाहिँ ज्या यायेगु खः। सरकारं तःधंगु जुन मतलब चाहिँ अनुदानया हिसाबं खँ ल्हायेगु जूसा अय् किसिमं चाहिँ खँ ल्हाये मजूनि। तर प्रत्यक्ष रूपमा चाहिँ सपोर्ट धयाः चाहिँ झीत चाहिँ चलचित्र विकास बोर्डया झी तत्कालीन झी राजकुमार राई सर, वय्कःपिन्सं चाहिँ थौं तक नं मतलब चाहिँ नेपाल भाषासं किबाया जुन ज्यायात चाहिँ उच्च मूल्यांकन यानाच्वंगु दु थें च्वं का। ल्याखय् ला जिं नं मफुनि, लगभग थ्यंमथ्यं जस 100 नं नाघे जुइमाः का। दर्ता एकदमै कमै दर्ता याः चाहिँ हुन धयादी दु। सायद ल्हातय् ल्याखं ल्याखं फु जुइ। तर गुलि नं फिल्म दय्‌की, कोठाय् दुने जक मतलब चाहिँ थुकिया फाइलत सीमित दु। तर सरकारी लेभलय् वं दये मदुनि का। छाय्‌धाःसा छगू निगू दयेफु, व हिसाबं चाहिँ संकिपा समाजया कुतः नं कन्हय् थ्व नं जुइफु। आः थ्व जुन संकिपा समाजया जुन महोत्सवय् दुथ्याःगु व 10गू फिल्मत नं सकभर झी चाहिँ व झी सेन्सर बोर्डय् थ्यंकीगु जिमिगु चाहिँ छगू आजु नं खः। संकिपा ख्यः बाहेक जिगु छगू पर्सनल लाइफया खँ ल्हायेगु जूसा जि छम्ह बिजनेस पर्सन नं खः। जि छम्ह ग्राफिक डिजाइनिङ नं यानाच्वनागु दु। नाप नापं जिं चाहिँ विभिन्न मतलब चाहिँ इभेन्टया म्यानेजिङ नं, म्यानेजर नं जुयाः ज्या यानाच्वनागु दु। उलि सिलसिलाय् जि चाहिँ छगू अफिस दु, जिगु मेगा हस्पिटल, उ हस्पिटलय् जि छम्ह प्रमोटिङ म्यानेजरया छगू पोस्टय् नं ज्या यानाच्वनागु दु। सिलसिलाय् मतलब चाहिँ विभिन्न सामाजिक संस्थाय् नं आबद्ध दु। थौं नं थ्यने मथें जिं चाहिँ न्हय्‌गू च्यागू फिल्मय् ला लिड रोल हे यात। प्लस थ्व म्युजिक भिडियोत करिब करिब 3 दर्जन धाइथें, झी थ्व नेपाली ख्यःया म्युजिक भिडियोत, नेवाः ख्यःया म्युजिक भिडियो नं, जस 3 दर्जन धाइथें जिं यात। पक्का नं थ्व क्षेत्रय् बांलाःगु क्षेत्र खः, थ्व क्षेत्रय् वये धाःसा, बांलाः वन धाःसा नां नं दु, दां नं दु क्षेत्र खः थ्व। अय्‌जूगुलिं धैर्य यानादिसँ, छिकपिं बांलाः थः मेहनत थःके दु प्रतिभा प्रस्फुटन यानादिसँ, छिकपिनिगु मतलब चाहिँ भविष्य जिं उज्ज्वल खनाच्वनागु दु। अय्‌जूगुलिं झासँ मतलब चाहिँ न्हून्हूपिं न्यूकमर्सतय्‌त चाहिँ जिं फुगु ग्वाहालि नं यायेगु जिं बचं बियाच्वना। थ्व संकिपा ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं सकलसित नं जिगु पाखें हाकनं छकः ज्वजलपा। नाप नापं सकल थ्व झीगु संकिपा ज्याझ्वःया इन्टायर टिमयात नं जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। ताकि जि थौं छिकपिनिगु थ्व स्टुडियो वयाः जिके मनय्‌गु संकिपा सम्बन्धी छुं न छुं खँ प्वंकेत जितः चाहिँ छगू ह्वःताः चुलाकाबिल। उकिया निंतिं यक्व यक्व छिकपिन्त जिं हाकनं छकः भिन्तुना लिसें सुभाय् देछानाच्वना। सुभाय्।